ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। प्रदेश के सरकारी कर्मचारी मन के महंगाई भत्ता 4 प्रतिशत बढ़ाए ला लेके निर्वाचन आयोग दिन अपन मंजूरी। निर्वाचन आयोग कोति ले मतगणना बर प्रशिक्षण काली ले शुरू। निर्वाचन अधिकारी मन के संगे संग आने कर्मचारी मन ला मतगणना के दे जाही प्रशिक्षण। अउ पाछू 24 घंटा के दौरान होए आने-आने सड़क दुर्घटना म आठ झिन लोगन के मौत के संगे संग छह झिन मनखे घायल। अब समाचार विस्तार ले। प्रदेश के सरकारी कर्मचारी मन के महंगाई भत्ता 4 प्रतिशत बढ़ाए ला लेके निर्वाचन आयोग ह अपन मंजूरी दे दे हे। ये मंजूरी मिले के बाद अब राज्य के शासकीय कर्मचारी मन के महंगाई भत्ता 42 प्रतिशत ले बाढ़ के 46 प्रतिशत हो जाही। एखर ले प्रदेश के करीबन 5 लाख अधिकारी अउ कर्मचारी मन के संगे संग पेंशन पवइया मन ला घलो फायदा मिलही। ए बारे म राज्य शासन ह जल्दीच आदेश जारी कर सकथे। राज्य सरकार ह मतदान के पहिली सरकारी कर्मचारी मन के महंगाई भत्ता के भुगतान बर चुनाव आयोग ले परमिशन मांगे रिहीन, जेखर बाद छत्तीसगढ़ कर्मचारी अधिकारी फेडरेशन ह महंगाई भत्ता ल लेके निर्वाचन आयोग ल चिट्ठी घलो लिखे रिहीन। प्रदेश म विधानसभा चुनई होए के बाद अब निर्वाचन आयोग ह मतगणना के तैयारी शुरू कर दे हे। इही कड़ी म प्रदेश के जम्मो जिला मन म चुनाव काम म लगे निर्वाचन अधिकारी, सहायक निर्वाचन अधिकारी अउ नोडल अधिकारी मन के संगे संग आने कर्मचारी मन ल मतगणना के प्रशिक्षण दे जात हे। काली जांजगीर चांपा के जिला पंचायत सभागार म होए प्रशिक्षण म जांजगीर चांपा जिला के 46, सक्ती जिला के 26 अउ कोरबा जिला के 46 अधिकारी कर्मचारी मन प्रशिक्षण लिही। अइसने काली कोंडागांव जिला म घलो मतगणना के प्रशिक्षण दे जाही, त उहें रायपुर जिला म 25 नवंबर के प्रशिक्षण दे जाही। मुख्य निर्वाचन पदाधिकारी के निर्देश ऊपर विधानसभा चुनई के मतगणना बर अधिकारी मन ल मतगणना ले जुड़े छोटे-छोटे बात बताए जाही। प्रशिक्षण के बाद मतगणना बर प्रत्याशी मन के एजेंट के नियुक्ति बर अर्जी ले जाही। एखर बर प्रत्याशी मन ल राखे गे प्रपत्र म अर्जी करके अपन एजेंट के नांव देना होही। निर्वाचन आयोग के मुताबिक जम्मो 90 विधानसभा क्षेत्र के मतगणना 3 दिसंबर के बिहनिया 8 बजे ले शुरू होही। मतगणना के एक दिन पहिली उम्मीदवार मन के एजेंट ल पास जारी कर दे जाही। प्रदेश म पाछू 24 घंटा के दौरान होए आने-आने सड़क दुर्घटना म आठ झिन लोगन के मौत होगे, त उहें छह झिन आने मनखे मन घायल होगे, जउन मन ल अस्पताल म भर्ती कराए गे हे। हमर संवाददाता ले मिले जानबा के मुताबिक, मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला म आज बिहनिया राष्ट्रीय राजमार्ग के तीर गांव बरबसपुर म एक ठिन कार ह दू ठिन फटफटी म टक्कर मार दिस। ए घटना म एक झिन नोनी के संग तीन झिन लोगन के मौकच म प्राण छूट गे। उहें, तीन झिन आने मनखे मन घायल होगे। घटना के सूचना मिलतेच पुलिस ह मौका म पहुंच के घायल मन ल इलाज बर अस्पताल भेजिन। उहें, इही जिला के नागपुर चौकी थाना क्षेत्र म पाछू रतिहा एक ठिन फटफटी ह खड़े ट्रक ले जाके टकरा गे। ए घटना म फटफटी म बइठे दू झिन मनखे के मौकच म प्राण छूट गे। ओती, अंबिकापुर बिलासपुर राष्ट्रीय राजमार्ग ऊपर आज उदयपुर थाना क्षेत्र के गांव खरहरी के तीर बस अउ कार म होए टक्कर म 14 साल के एक झिन बाबू के मौत होगे। उहें, कार म बइठे तीन झिन आने मनखे मन घायल होगे। ये मन बिहार ले छठ परब मना के रईपुर लहुटत रिहीन। एती, महासमुंद जिला के कोतवाली थाना क्षेत्र म आज एक ठिन ट्रक के चपेट म आए ले माईलोगिन के मौत होगे, त उहें घायल मनखे के अस्पताल ले जात खानी मौत होगे। दंतेवाड़ा जिला म आज माओवादी मन डहार ले लगाए गे आईईडी के चपेट म आए ले दू झिन जवान घायल होगे हे। जवान मन ल अस्पताल म भर्ती कराए गे हे। जिला के अतिरिक्त पुलिस अधीक्षक ह बताइन कि जिला के जगरगुंडा सड़क मार्ग के तीर कमारगुड़ा म विस्फोट के सूचना मिले हे। ए घटना म दू झिन जवान घायल होगे। उहें, इही जिला म किरंदुल थाना क्षेत्र के लोहागांव के तीर सुरक्षा बल मन ह चार ठिन आईईडी बरामद करे हे। एला बम निरोधक दस्ता के टीम ह मौकच म निष्क्रिय कर दिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रईपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। देवउठनी एकादशी के परब काली प्रदेश म भक्तिभाव अउ उछाह के संग मनाए जाही। प्रदेश म एला जेठौनी या छोटे देवारी तिहार के रूप म घलो जाने जाथे। ए मौका म घरो घर तुलसी अउ भगवान सालिग्राम के प्रतीकात्मक रूप म बिहाव करे जाथे, जेखर बर जम्मो घर म गन्ना के मंडप बनाए जाथे। अइसन मानता हे कि ए दिन भगवान विष्णु ह लंबा बेरा के बाद नींद ले जागे रिहिन। जेठौनी के बाद काली ले बिहाव जइसन शुभ काम घलो शुरू हो जाथे। विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत ह तुलसी विवाह अउ देवउठनी एकादशी के प्रदेशवासी मन ल बधई अउ शुभकामना दे हवय। प्रदेश म विधानसभा चुनई के बाद समर्थन मूल्य म धान बिसाय के काम म तेजी आ गे हे। धान खरीदी केंद्र मन म धान के आवक ह बाढ़ गे हे। जानबा के मुताबिक, अब तक प्रदेश के उपार्जन केंद्र मन म राज्य सरकार ह धान खरीदी के बदला 1604 करोड़ रुपया के भुगतान कर दे हे। पाछू 2 दिन म धान के आवक म घलो बढ़ोतरी होय हे। प्रदेश म अब तक 1,61,000 किसान मन ले 6,32,000 मीट्रिक टन धान के खरीदी करे गे हे। विभागीय जानकारी के मुताबिक, रायपुर, धमतरी, महासमुंद, दुरूग अउ बेमेतरा जिला म सबले जादा धान के खरीदी होय हे। जानबा के मुताबिक, पाछू 1 नवंबर ले धान बिसाय के काम शुरू हो गे हे, जउन ह 31 जनवरी तक चलही। राज्य सरकार ह एसो प्रदेश म 130 लाख मीट्रिक टन धान के लक्ष्य राखे हे। 23वां राज्य स्तरीय शालेय क्रीड़ा प्रतियोगिता आज ले कवर्धा म शुरू होगे। प्रतियोगिता के उद्घाटन जिला शिक्षा अधिकारी एम.के. गुप्ता ह करिन। 25 नवंबर तक चलइया ये प्रतियोगिता म वॉलीबॉल, सॉफ्टबॉल अउ बेसबॉल जइसन खेल होही। ये प्रतियोगिता म 300 बालक अउ बालिका के संगे संग 600 खिलाड़ी मन भाग लेवत हें। भारतीय क्रिकेट कंट्रोल बोर्ड, बीसीसीआई डहार ले चलत महिला अंडर 15 एक दिवसीय क्रिकेट प्रतियोगिता म छत्तीसगढ़ के टीम ह काली मिजोरम ल 10 विकेट ले हरा दीन। ग्वालियर म खेले गे ए मैच म छत्तीसगढ़ के टीम ह टॉस जीते के पहिली बॉलिंग करे के फैसला लीन। मिजोरम के टीम ह पहिली बल्लेबाजी करत 32 ओवर अउ दू गेंद म 75 रन बना के आउट होगे। छत्तीसगढ़ कोति ले ऋषिका श्रीवास्तव ह चार अउ नाजिया ह दू विकेट लीन। जवाब म छत्तीसगढ़ के टीम ह 15 ओवर अउ दू गेंद म बिना विकेट गंवाए 76 रन बना के ए मैच ल जीत लीन। अउ अब पेश हे मौसम के हाल। हवा के एती ओती बदले के सेती प्रदेश के मौसम म उतार चढ़ाव होवत हे। मौसम विभाग के मुताबिक, पाकिस्तान म बने पश्चिमी विक्षोभ के उत्तर भारत ले आगू बढ़े के संभावना हे, जेखर बाद हवा के दिशा बदलही। हवा के दिशा म बदलाव के सेती जाड़ा बाढ़ही। ए बेरा प्रदेश म हवा के दिशा पूर्वी अउ उत्तर पूर्वी बने हे, जेखर सेती दिन अउ रात के तापमान म उतार चढ़ाव देखे जात हे। उहें, बस्तर संभाग के कोनो-कोनो जगह म पश्चिमी विक्षोभ के सेती हल्का बारिश होय के संभावना हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। बलरामपुर जिला म मनरेगा लोकपाल ह जल संसाधन विभाग के कार्यपालन अभियंता डहार ले मनरेगा नियम के पालन नइ करे जाय के सेती दू ठिन आने-आने मामला म 5-5 लाख रुपया के जुर्माना वसूले के निर्देश दे हे। कोंडागांव जिला म काली 21 नवंबर ले पुरुष नसबंदी पखवाड़ा के आयोजन करे जात हे, जउन ह 4 दिसंबर तक चलही। अउ दुरूग जिला म सुपेला थाना क्षेत्र ले पुलिस ह 4 किलोग्राम गांजा के संग एक झिन आरोपी ल गिरफ्तार करे हे। जब्ती करे गे गांजा के कीमत करीबन 38,000 रुपया बताए गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश के सरकारी कर्मचारी मन के महंगाई भत्ता 4 प्रतिशत बढ़ाए ल लेके निर्वाचन आयोग ह दिन अपन मंजूरी। निर्वाचन आयोग कोति ले मतगणना बर प्रशिक्षण काली ले शुरू। निर्वाचन अधिकारी मन के संगे संग आने कर्मचारी मन ल मतगणना के दे जाही प्रशिक्षण। अउ पाछू 24 घंटा के दौरान होए आने-आने सड़क दुर्घटना म आठ झिन लोगन के मौत के संगे संग छह झिन मनखे घायल। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।